एह् रुत्तां ब्हारां, एह् नजरां नजारे, एह् सैल्लियां धारां, बागें पपीहा जदूं गीत गाए, सो तेरी सज्जना बड़े चेते आए। डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च दोस्तो, तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दी भाशा थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, जिस ग्रां दी सभ्यता ते भाशा थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं, अस आई पुज्जे आं इस ग्रां दे बिच। अस इक दिक्खा करदे आं भई आस्था दा बड़ा सोह्ना इक केंद्र ऐ, मंदर ऐ माता दा, शिव दा। उस मंदर दे बिच मत्था टेकी, उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तक पजाई, फिर इस ग्रां दी भाशा, सभ्यता ते संस्कृति बी थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। ते पैह्ले मंदर मत्था टेकने आं, उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, आस्था दा प्रतीक ग्रां दे बिच बने दे इस मंदर दे बिच सत्संग चला दा और मंदर दा सत्संग और मंदर दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं।